झन गीत गा, कविता वासनिक दीदी गाए ओ गीत ल बड़ा सुंदर, काकर बर गाए, हमन ल गीत ल सुनाथन त अलग अउ बताथन अलग, बता तुम। एक ठन गाना गाए हे का? हो गाड़ी वाला रे, हो पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, मोर गाँव के, मोर गाँव के पता। ओ गाड़ी वाला रे, ओ। कति गाड़ी वाला ल कथे जानथो? हमन ई गाड़ी वाला नी, पंड़की पाली गाड़ी वाला नी कहत, भैंसा गाड़ी वाला, तेल पता दे। ओ गाड़ी वाला, ऊपर वाला ये लिखने वाला, उसको पता बताओ, कहाँ है, कैसा है, उस गाड़ी वाला को। हमन ल गीत ल अलग सुनाथे। जैसे देख, एक ठन राजेंद्र गोस्वामी जी ह लिखिस गीत, छत्तीसगढ़ी में कविता लिखिस, बड़ा सुंदर गीत। अउ नीलकमल वैष्णव जी गाइस हे ओ गीत ला। अउ कौन सा गीत? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ौल हो। अतका चलिस, देखाने वाला ल गलत बताथे, क्या ऐसा है? नहीं, ऐसा नहीं। वो काबर लिखे रहिस जानता है? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ौल होगे। कौन सा टमड़ौल? राजेंद्र जी के लिखे के कारण ये रहिस, आज हमर वो संत, आज हमर वो महान नेता, आज हमर अच्छा मानवता के जीने वाला हमर सियान मन के मरे के बाद चिमनी बुथा गे, हम टमरत रहि गेन, फेर उसने हमला नेता नहीं मिलिस, न उसने संत नहीं, ऐसे टमड़ौल होगे जी चिमनी। वइसने बसदेव मन हर मांगत मांगत गीत गाथे, हाँ, अउ आशीर्वाद देथे। अब बसदेव मन कइसे गाथे? जय हो गौंटनिन, जय हो तो। पोखा पोखा सेमी ल टोर, आखा ला मोर खाए बर जोर। तिही सियानो तिही गियान, तोर घर में आही संतान, दुर्गा मैया दे दे दान, जय गंगा। जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर, जय गंगा। पोखा पोखा सेमी ल टोर, आखा ला मोर खाए बर जोर। ये बसदेवा गीत, इसने भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे, सियानिन हे, बूढ़ी माँ हे, त ओकर करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कइसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा, लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के एला भोजली दाई करा गाथे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लग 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। त डोकरी काला लग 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 दिखथे? अउ का बिचारी वो तिरछुल धर के? वो गाना ल दुर्गा मैया करा गा, ते लग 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 दिखथा दाई, तिरछुल धर के। वो दुर्गा मैया ल फबी, ये सियानी ननी। ये लोरी गीत हे वो, जइसे लइका ल सुताथो ना, त लइका ल सुताए पहले सियानिन माता मन उसने गाए, आहो देवी गंगा, त लइका सुत जाए। आजकल के महतारी मन ल त लोरी नहीं आए, त लइका ल अइसे पाले रही, का गाना गात रहे, देखा हूँ पहली बार, त लइका सुते ही, दुनों कर दिमाग खराब हे। अब इसनेच गीत पंथी हरे, त पंथी ल का कथे, ये झंडा चढ़ाए गीत हे, झंडा चढ़ाए के नहीं होय भइया, ये हमर धरोहर हे। अब कइसे गाथे जानथो? सन्ना ना ना ना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, मैया परम पावन। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, मैया परम गीत कथे, अइसने गीत बांस गीत होथे। अब तो बांस नइ गाय, पहिली बांस गाय, मोहरी बरोबर बजाय, अउ बड़ा सुंदर सुर में बांस बजात बजात कथा बताय। अउ बांस ला कइसे बजाय जानथो? हरे हरे कटही के बिरवर संगी, कटही के बिरवर, मउरत देखेंव आमा डार हो। तुलसी बिहावत देखेंव सीतापति जानकी, मुकुट खापे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। ए हो मोर राम के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। हरे हरे। मैं बांस गवइया हों, बतात हों। इसने गाथे। अब इसने चाल हे, अब तो आल्हा नइ गाय, पहिली आल्हा गाय। गवइया ल जोश आ जाय, सुनइया ल मांदर धुन में गाय, अउ जोश में गाय, अउ कइसे गाय? राजा रिहिस दशरथ ओकर आगो करे संजग, आगो करे संजग, चार बेटा पाई थी, आगो करे संजग। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराई थी, ये भुइयां के भार हरे बर, ये भुइयां के भार हरे बर, चारों भैया आई थी, ये भुइयां के भार हरे बर, चारों भैया आई थी। एला आल्हा कहा। अइसने एक ठन गीत जेला आदरणीय हमर सम्मान के साथ मोला बोले हे, देवार गीत। अउ जब ले गाना ल गाए हों, ते आधा मइनसे मन मोला देवार ए कथे। अउ मैं देवार नइ हों, वो मैं मरार हों। भगवान कसम मरार हों। अउ जादा दूर नहीं, मैं अब तो संचालन करत ना गुरुदेव, हमर चिंता सेन जी, ओकरे हमन चेला हन। हमर तो अभी, हमर तो आदरणीय मन 30-35 साल हो गए, अनवरत जीवन भर मानस यात्रा, हमन अभी ओकर सीखे हन। हमन उस पहिली देवार, ये गीत परंपरा में एकर से पहिली देवार देवानी ना हे। अब देवार कोन हे? घुमंतू परजाति। हाँ, एक तंबू गड़िया के अपन जीवन बिताथे। हाँ, एक तंबू, काली बोला कोई टेंशन नहीं। ते नहीं जियस ओकर ले छऊ जियत रथे, एक तंबू। अउ कोनो रात के गड़ेर धुन आगे, फेर बिना कुन तंबू गड़ई, फेर बिना टेंशन में नहीं रहा। हाँ, ओकर देवनी गोदना गोदे, अउ इतना जोर से गोदना ल गोदे कि ये जनम में गोथिस, अगले जनम में चिन्हा रह रहा है, अइसे गोदना गोदे, ओला कहे गोदना। आजकल के मन गोदना गोदा रथे, देखे आजकल के गोदना ल? चेथी म दिल छपवाए, चेथी म दिल, अब जेकर दिल हे चेथी में, तेकर काय ठिकाना? चेथी म दिल छपवा रही है, बहम पोलिया कुकुर ला छपवा रही। अब हाथ में लिखवा रहे, तेरे बिन मर जाएगी, मर जाना, कटवा डार गोड़ हाथ ला, कोन ला बता? नहीं तो गोदना काला हे, जानथो? भुजा में भुजबल गोदो, हाथे मा टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले रे। हमन देवार गीत के उपमा तैयार करे हन, तो देवार गीत के रिहिस भाव, हाँ, इकर परजाति कइसे रिहिस जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुहूं सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुहूं सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी म बुड़े हे, नसा म चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बर ठीक हे, इहां बर ठीक नहीं। सुरा ल जानथो कइसे रथे? सुरा जानथो? सुरा के प्रकार के, चार प्रकार के सुरा होथे। पहिली सुरा काय हरे? कुकरी हरे। काक सेती? वो फांफा फिरकी कड़ा कुंकर सब ला साफ करथे, तेकर सेती कुकरी ल सुरा कथे। अउ दूसरा सुरा कोन हरे? मछरी हरे। काक सेती? वो पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछली ल भी सुरा के उपाधि दे गे। तीसरा सुरा स्वयं सुरा हरे। काक सेती? वो गली के गंदगी ल साफ कर देथे, ओकर सेती सुरा ला सुरा कहे गे। अउ चौथा सुरा कोन हे? चौथा सुरा मनुष्य हरे। काक सेती? ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नी बांचे। न सुरा बांचे, न कुकरी, न वो, न, जा, जान। हाँ, तब पहिली देवार आय, मस्त सरांगी धरे देवार, मस्त गाना गात हे पड़ के पाली में बइठ। अब कहा, चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरि, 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 हरि। कुत्ता कुर्ता में मूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे जानवर में ऊंट का, जूता में बूट का, फैशन में सूट का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरि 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 हरि। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे पौधा में जड़ी का, रोटी में पूड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अब आए हे देवार अउ गाना गात हे, कइसे गात हे? क्या बात। सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज तुम्हारे ये पड़की पाली बर, इहाँ के समस्त आए हो सबो सेवक मन बर, आदरणीय हमर संचालक गुरुदेव, आदरणीय चिंता सेन जी बर, आदरणीय महोदय जी बर, माइक वाला बर, आज वो सब कैमरा वाला सब झन बर मैं आज पारस देवार बन जात हूँ। गाना गात ले देवार बनत हूँ। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार, मोर देवरनिन नहीं आए हे, मोर देवरनिन घर में। जेला जेला पैसा चढ़ा के मने चढ़ा दो दाई हो, काबर मैं मांग जांच के खाथों, इसने कथे देवार। काबर मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सूरा के 25-30 ठन पीला हे, आज चार ठन पीला धर के किंजरत हों। मैं ह देवार हों, ते मन देवार पीला हे, अइसे कथे कहा, ओकर गाय के तरीका हे। अब कइसे गाथे? अइसे गाथे देवार, ओकर गाय के तरीका हे। रामे, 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 दा, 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 ए! हरि भजन नहीं गावे रे सखी, बेड़ा पार नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे सखी, बेड़ा पार नहीं होवय। ये दे रामे, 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 रामे। हरि। ये दे रामे, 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 रामे। भैया। हरि भजन नहीं गावे रे संगी, गदहा जनम ते है आवे। गदहा जनम ते है आवे रे संगी, गदहा जनम ते है आवे। सिल लोढ़ा ला ला दागबे ते, चिपो चिपो नरियाबे। चिपो चिपो नरियाबे रे संगी, चिपो चिपो नरियाबे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम ते है आवे। कोलिहा जनम ते है आवे रे संगी, कोलिहा जनम ते है आवे। आधा रात के खावा खावा, हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी, हुआ हुआ नरियाबे। रामे, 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 रामे। रामे, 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 रामे। ये दे रहा, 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 यहाँ। ये दे रहा, बोल दे सियावर रामचंद्र की। अब देवार ला विदा करो जी, अइसे कथे।